जैसे ही मंत्र कानों से गुजरेगा शत्रु का सब कुछ छीन जाएगा भक्तों। सिर्फ नाम लेते ही वह खींचा चला आएगा। क्या आपका प्यार आपसे रूठ गया है? क्या आप किसी से अपनी बात मनवाना चाहते हैं? तो आज मैं आपको माता कामाख्या के उस गुप्त तांत्रिक महावशीकरण मंत्र से परिचित कराने जा रहे हैं, जिसके आगे पत्थर दिल इंसान भी पिघल जाता है। क्योंकि यह कोई साधारण साधना नहीं, अपितु यह नीलांचल पर्वत की वो गुप्त शक्ति है जिसका प्रयोग करने के बाद दुनिया का कोई भी इंसान आपके वश में होने से खुद को रोक नहीं पाएगा, चाहे वो 7 समंदर पार ही क्यों ना बैठा हो। माता कामाख्या की शक्ति उसे आपके पास आने को मजबूर कर देगी। मान्यताओं और कामाख्या के गुप्त तांत्रिक अनुसंधानों से पता चला है कि इस मंत्र के कंपन मात्र से सामने वाले व्यक्ति की बुद्धि और हृदय दोनों को काबू किया जा सकता है। यदि आपका पति या पत्नी किसी और के चक्कर में है या आपका शत्रु आपको नीचा दिखाना चाहता है, तो यह मंत्र उसके मन को पूरी तरह से बदल देगा। चाहे स्कूल हो या कॉलेज, ऑफिस, घर में, बाहर में, दुकान में, जहां भी प्रयोग करोगे वहीं से असर दिखाने लग जाएगा। जैसे ही आप इसे 7 बार सुनेंगे, कामाख्या देवी की मोहिनी शक्ति सक्रिय हो जाएगी और तुरंत उस व्यक्ति पर असर करेगी जिसको आप हराना चाहते हैं या अपने पास बुलाना चाहते हैं। आपका शत्रु तुरंत तड़प उठेगा आपसे बात करने के लिए और आपसे माफी मांगने के लिए। वो उल्टा पांव वापस आएगा और अपने घुटनों पे बैठकर आपसे क्षमा याचना की भीख मांगेगा। इसलिए इस प्रयोग को सफल बनाने के लिए मंत्र सुनते समय उस व्यक्ति का चिंतन करें या फिर उस व्यक्ति का नाम दोहराए जिसे आप काबू करना चाहते हैं, और इसे रात के समय या अगले बुधवार तक कम से कम 7 बार जरूर सुने। कमेंट में जय मां कामाख्या लिखकर अपनी अर्जी लगाए और अपनी समस्या बताए। असंभव भी संभव होने लग जाएगा भक्तों। याद रहे, काम पूरा होने के बाद जमीन में सिंदूर अवश्य गाड़ देना। यह वशीकरण शक्ति हमेशा आपके साथ रहेगी। तो चलिए इस मंत्र का श्रवण कर लेते हैं। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्। ओम वशं वशं भूतं कामाख्यै योग वशीकरणं प्रस्तुतं त्रिं फट्।
ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्
ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्। ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्।
ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्
ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्
ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्
ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट् ॐ वशं वशं भूतं कामाख्ये योगवशीकरणं प्रस्तुतं त्रीं फट्